जमा ए सीधे बाल हो गए, डैंड्रफ भी हो रहे हैं। यो बेरा ना खत्म ए कोनी होंदा। मैं तो शैम्पू ही मंगाया करूँ बंसी पे, माँ वो ले आइए। नवाए पानी तै धोया करो, ज्यादा गरम तो ना धोया करो सिर ने। लोढ़ा नाई नू कह था, उसने लासी तै और मुल्तानी तै न्हा, सारा खत्म हो जाएगा। अक्षय। रुक जा भाई, आड़े रुक जा। बाहर आ जा रे अक्षय। के बात हुई भाई? बढ़िया, फिर सुना। बाहर बतला ल्यो, जाओ। क्यों? सही कह तेरा भाई, जो कहा उतना कर ले। चोर सां हम? चोर तो कोनी भाई, फिर नू है, मैं भी किमे ठीके कहंदा आऊंगा। ले जा इसने बाहर। क्यों ले जा बाहर? जब थारे जाणकार आवें, जब तो थम भीतर बैठाओ। अरे म्हारा आ गया, तो नू कहो बाहर ले जा। क्या खातर? म्हारा के घर कोनी? घर सै बेबे, ज्यांते कहवां हां या बात, अर घर ने घर की ढाल रहण दोगे तो बढ़िया रहेगा सब खातर। थारा दोनों मन में चाल के रहा है, चाहो के हो थम? हम ठीक चाहवां हां भाई, हम नू चाहवां यो घर ठीक बस्या रह जा। तो ये भी बस रहा है, उजड़ के गया? देख भाई, उल्टी बात तो करे मन्ने, माणस घराणा होगा ना, भीतर बिठाया जाएगा। मेरी बात सुण अक्षय, मैं इसका जेठ लागूं हूँ, समझ जा भाई तू किमे। अरे तो जेठ इसका लागे है, इसका तो कोनी लागता। अरे तेरा बड़ा भाई हूँ भाई, तेरे भलाई की कहंदा हूँ मैं। मन्ने बेरा है, के सही है, के गलत। ठीक है, चल रे भीतर, फालतू बात करनी हमेशा, आजा। कोनी माने यो किसे की भी, बाद में पछताओगा। अभी तो बड़ी कोशिश कर ली भाई, के करां? ले चला जाऊं फिर, मैं आड़े के करूंगा, काम में हवार करी। अक्षय यार, या तो बेइज्जती वाली बात होगी। अर गुस्सा पूरा उठ्या था मेरे, पर माड़ा ए तेरा बड़ा भाई रह गया, ना तो इसके ईब सपोड़ा मारूं मैं। अरे बेकार सही हो, पर करां भी के, रहना पड़ेगा इसके गेली। अरे क्यों रहना पड़ेगा? वो मेरे सारे मामन प्लाट देण लाग रहा, अर मेरी जमीन दा भी रहा थोड़ा हा, सूद रुपया में थ्या जाएगा। बता, करूं बात? बात तो कर लेगा, प्लाट नुए मिल जाए, रपिये चाहिए उन खातर, मेरा ब्योंत सै कोनी। क्यों कोनी ब्योंत? आजकल तो लोन मिले है, अर कसर मसर रही तो थोड़ा बहुत सारा ये लगा देंगे। अरे मैं तो ला दूंगा सारा, पर यो पित्तर आगे बढ़े, किमे बात करे जब्बे तो, थाम तो घुलण लागे। आगे नुए बढ़्या जागे भाई, 1 रुपया भी कोनी मेरे धोरे, बता कुकर करूं? यो घर रहा, इसने बेच देंगे। अर जब ये अपन अपना मानते ही नहीं, तो इसका राख के भी के करांगे? तेरा दिमाग दूं चल रहा है, कौन बेचण देगा? बाबू ने मेरा पाट गया, वा आड़े भी रह जाएगा। तू पागल है के? तेरा हिस्सा कोनी इस घर में। अब तू बालक रह रहा इबे, तेरी आधी दाढ़ी धोली होली। खुद के फैसले लेणे सीख, पैरां पे खड़ा हो, दबे है जदे दाबण लाग रहे तने ये। अर रुपया की ओर तो कती भी ना घबराइए। तेरा भाई है तेरे धोरे, तने और क्या की जरूरत है? मैं दूंगा सारे, तेरे पै हों जद दे दिए, अर जब मैं मर जाऊं तो टाल भी कर दिए भाई। किसी बात करे तू भी? यार दिल तो भाई मान रखा अक्षय तू, पर तू भाई आली कती करदा ए कोनी। कोई ना, मैं जिक्रा करूंगा। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। थम ध्यान तो देओ कोनी। ध्यान रखे तो है, मन्ने तो घर के सौ काम हो जाए। बाबू, थम तो पालक की कहो थे ना, अर मेथी तोड़न लाग रहे हो। तो बेटी, पालक मेथी की बढ़िया कढ़ी बनेगी। और बाबू, वा प्रीति तमन्ना गैल बाजार में जाण ने तैयार हो रही है, थम चले जाओ ने, तमन्ना टाल कर देगी। फिर बेटी उस गेली चली जाएगी, वा भी इस घर की बहू है। बाबू, बहू तो है, फिर घरां भी तो कई काम रह रहे हैं, अर थम ठाली हो, थम चले जाइयो। बेटी कित ठाली है, तेरे बाबू ने तो आज गेहूं बुआणे हैं। ए माँ, गेहूं काल बू जाएंगे, बाबू चला जाएगा प्रीति गेल, और वो भी तमन्ना चली गई ना तो सारा दिन बाजार में लगा आओगी, सारा दिन हांडेंगी वे उड़े। किते ना, उन्हें मैं समझा दूंगी, तावड़ी आ जाएंगी। माँ, मेरी भी तो बात मान लो ना, मैं भी किमे सोच समझ के कहूँ हूँ। ए बेटी, ट्रैक्टर वाला कोनी मिलेगा फिर? बाबू मिल जाएगा, थारा बेटा बात कर लेगा उससे, चले जाइयो थम, ठीक सै? प्रीति ने नाट जिए, कोन जाणा आज। ठीक सै, बाजार में तड़के देख लेंगे। ठीक सै तो। ले, थोड़ी और तोड़ दूं, ले जाइए तू। ठीक सै, इतना मैं वो गोबर वाला कर लूँ। ठीक। फिर ले जाएंगे। या भी बहू ताती तावली हो जा 2 ही मिनट में। लिकड़ लिया मगर तो बस। देवर। हाँ? मन्ने भी ले चल ना ब्याणी। भाभी, मेरे गैल तो यार दोस्त जांगे। हाँ तो फिर क्या हो गया, मैं पीछे बैठ के चली जांगी। भाभी, आनंद भी जागा गैली, वो तेरा जेठ लागे है, तू परेशान हो जाएगी। देवर, मैं कितना परेशान कोनी हूँ, मैं गाड़ी में पीछे बैठ के चाल पड़ूंगी। परेशान तो जब हो जांगी जब पैदल पैदल सारा गाम पार करूंगी। भाभी, तू क्यों गैल पड़गी? मान ले मेरी बात, कोनी ले जा सकता, सारे फिट हाँ गाड़ी में, पांचे जने। अच्छा देवर, घर का साधन और घर के परेशान। आज जाया, तेरी अगली सारी किस्त तने गाड़ी में अगली सीट पे बिठा के भरवा के आऊंगा। बस आज मेरी बात मान ले, ठीक से? बदन हांडवा लो कितना ही, घर के काम ना नाट जाएगा। बेकार। अरे यार, आज ने गाड़ी ले खड़ा हूँ डबकुइया का। आण तो लाग रही हूँ, वेट करो। चाला कर रखा तने पूरा। आगी, आगी बस। जल्दी। प्रीति। ए प्रीति, आजा तावले चाल। कित चाली है तम? कित तैयार हो रही हो? बाजार जावां हमां। फिर इसी के तावल थी, तड़के तड़क तैयार हो ली तम। एक आधा काम करवा दो ये, वा बेचारी एकली के के करेगी? ईब तो वा गोबर गेरण जा रही है, फिर रोटी टुक्का का करेगी? सारा उसका ही जड़ रखा है के? कित्ते कोनी जाणा, अपणा काम कर ले। माँ, जाणा जरूरी है, 2 दिन रह रहे हैं, इसकी फीस भरनी है और मन्ने किमे सामान लेणा है। ए बेटी, इसकी फीस तो मैं काल भरवा दूंगा, और रही बात तेरे सामान की, अक्षय के लिए ही है, तने ब्याह में थोड़ी ना जाणा है। बाबू, जरूरी है, जाणा है मन्ने। तू बहस क्यों करण लाग रही है? जब तेरे ती कह दी अक नहीं जाणा तो नहीं जाणा। माँ, मैं तो जाऊंगी। चाले प्रीति। तमन्ना, बात सुन ले, जै आज म्हारे तै ऊपर को होकर चली गई ना, फिर इस घर में मत बड़ जाइए। इस घर में फिर तेरी खातर कोई जगह ना है। घणी ऊपर तो नहीं होगी या बहू? बेरा नी, क्यां तै इतनी जिद ला रही है? छोटे बड्डे की लिहाज ए कोनी। हाँ। अरे यार, मैं कोनी आऊँ, घर में दिक्कत होगी। यो के है बे? यार। तेरा हर रोज का बहाना हो रहा है यार तेरा तो। बहाना की कौन सी बात है यार, घर में 70 आदमी है, बता किस किस ने जवाब देऊं, ऊपर बड़ होके आ जाऊं के? जब मिलणा हो तो 70 नहीं, 700 ते भी जवाब दिया जा, और जब खुद का ही मन में नहीं हो ने मिलणा, फिर किम्मे ना हो सकता। मैं तेरी खातर लड़ाई करण लाग रही हूँ सारयां ते, फिर भी कोनी माने तो के करूं, मर जाऊं के? यार ठीक है, तेरे घर का सारा बेरा इसे कोनी अक नहीं माने, तू कवे तो। अर जो ऊपर बड़ होके आ जा तो भी किम्मे कोनी बिगड़े तेरा। इब एक के बात पे बहस ना करे। तो और के करूं बता? चले जाओ, फिर कदे मिलांगे। सारा दिन खराब करवा दिया, बाट देखूं था, चले जाओ फिर। ठीक से यार। हे रे बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। तू हंस पड़ी इसी लगी झड़िया, घटा उठ री। कितने एक दिन रुखाली करोगे इन धाना की? बेच क्यों ना दो इनने? के बेचदा, भाव तो कोनी किमे, किमे तो थोड़े हैं। अरे भाव और नीचे गिर गया, फिर क्या करोगे? फिर धरे रहोगे ये? भाव तो बढ़ेगा, हुनर भी का था। और तू सदा उल्टा क्यों सोचा करे? इन बातां तो छोड़ो, मेरी बात सुनो ध्यान तै। तमन्ना आली तो धक जांदी, उसका खसम अपने आप भुगतेगा, पर अपनी प्रीति, वा भी उसकी रह में रह मिलावे है। जो उसके गैल कोई काल गलत कहानी होगी ना, फिर बात हाथ तै लिकड़ जाएगी। के बात? कोई बात सुनी तने? बात से जब तो तेरे तै बताऊं हूँ। तमन्ना गैल सिंगर के जाती काल बाजार में, मसां सी रोकी से, उड़े के बेरा किस रिंगट गैल बतलावगी। अर गैल उस छोरी ने कर लेगी अपना वा। ज्यां तै कहूँ सूं, इसका तो आग ला दे अर अपना घर ने संभाल ले। 24 घंटे आड़ा धरया रहेगा, घर में के चाल रहा उसका ध्यान ना देवे। भाभी, अगले महीने मेरे दोस्त का ब्याह है। अच्छा है, मैं भी चाल पड़ूं के? चाल पड़िए। फिर माँ और बाबू भेजे तो कोन तने? माँ बाबू ने छोड़े ने, मेरा कसुता जी कर रहा है डांस करण का। सही है, खूब तैयार होवांगे आपां तो। और के। तू के लेके आओगी? साड़ी की सोचूंगा। ए छोरी, खड़ी करता है। तो आराम तै बोल लो ने। क्यों, चुप हो जाता है। क्या हो गया? तेरा काम कर ले जा, आड़ै ना बैठा इसके धोरै। काम कुम करके बैठी हूँ भाई उरे मैं। तो पढ़ाई कर ले, 24 घंटे बत्ते फोड़ी जा तू। बत्ते फोड़ी जा? मेरी बात सुन ले बेबे, इसके धोरै नहीं बैठेगी, बस। क्यों ना बैठेगी? के बात है? तू रहण दे, तन्नै कोनी बेरा क्यां का। हाँ, तन्नै बेरा सब क्यां का। घर के माणस घर के धोरै ना बैठेंगे तो कित जाएंगे? घर के और घणे हैं, अक या एकली है, और किते बैठ जाएगी? अरे तू तो जमा ए बेशरम हो गया, नू भी ना देखता तेरे इसका गेल नाता के है? बेशरम तो लागूंगा, जो बेशरम हुए कोनी दिखते ना, कौन बेशरम है? तेरा कहने का मतलब के है, वो बता मन्नै। सही है मेरा, तुम्हें बताओ मेरा। भाई, बता दिया तेरा। भाई, चल के। क्यों रहा है? मत देख ले, बिठा दूंगा। क्यां तै लड़ो हो तम? लड़ो हो? अरे शर्म कोनी आंदी? तन्नै कोनी आंदी, बड़े भाई पै हाथ ठावै है। पहले इसने ठाया है। तो बड्डा है, थप्पड़ नहीं मार सकता तेरै, गलत बोलेगा तो तू। अच्छा। उल्टा सीधा बोलण लाग रहा, वो कोनी दिखा तन्नै? गलत कोनी बोलदा, सही कहे हो। के सही कहे, बता ने तो फेर। के बात है? किमे होया भी होगा, हमने भी बताओगे कि आप लड़ी जाओगे? ए माँ, कितनी किलकी मारां इब, सारा गाम नै बेरा है, इस ठूंठ नै कोनी बेरा वैसे। थमनै बेरा सारी बात का, क्यों बार बार मुकवाया करो? जो तेरे मन में चाल रहा है ना, इनके आगे भोंक, के तू कहना के चाहवै है? या तो होगी गलत, अर या सावतरी। या तो सही सावतरी। तो मेरी बात सुणे, या सौ की सौ सही है। बेटा, क्यों बात नै बढ़ाओ हो? क्यों तुम खामखा का रोला कर रहे हो घर में? इसके बेरा ना के हो रहा है? हो तो तेरे रहा है, क्यों आवै म्हारे घर नै? मेरे तो राज है ना कोई, आओगा तो बाहर मिलेगा। नुए आऊंगे। और बेड पे बैठेगा। हाँ, आड़े बैठेगा, बोल। क्यों होगा? क्यों? मेरा घर कोनी हो? जो नाटना रे सारे। इसका ये लाओ तो उसने चाय पाणी दिवा आड़े, नाश्ता पकड़ाओ उसने जाके। बेटा, बाहर का आदमी की चूल्हा ती की दौड़ नहीं करवाया करते। अच्छा, इसके गेल आवै कित के है, वो बता दो मन्नै। मेरे गेल कौन आवै भीतर? के बात, परसों कोनी आया था वो जोनी? जोनी कौन है? चाचा अपणा। अरे किमे बेशरम है, सोच समझ के बोल्या करे। तो और करे के बेचारा, बहाने तो टोवेगा। तो चुप हो जा, तन्ने आग लगा रखी। बताऊं के? बस, समझ गया? देख ले रे। पागल समझे जमा आड़े। इन्होंने, इसने कौन करता भीतर ने? स्याणा, मैं तन्नै कहूँ, इन्हें न्यारे कर दे, राड़ तै बाड़ अच्छी। हाँ, कर दे माँ, इसके गेल रहना भी कोनी मन्नै। हाँ, फेर राह खुल जाएंगे ना दाऊं डाल, फेर करियो जो करना है। थोड़ी तो शर्म कर लो, गाम तमाशे देखण लाग रहा। चल, कोनी समझ इतनी बोलण लाग रही, उसकी ना दिख रही थमने। जा तू भीतर जा। सारे बोलो हो, काम का तो हाथ लाओ कोनी। या जो घर में रोज रोज की दिक्कतबाजी चाल रही है ना जी, इसका एक इलाज है, दोनों भाइयां न्यारे कर दो, या का समेट जाएगी। हो जाएंगे न्यारे, हम तो राजी हाँ। हम भी न्यू कहां हाँ, अक भाई तम लड़ो मत, बेशक न्यारे डोबरे धर लो। और के, खामखा गाम तमाशा देखे काल ने। इसने शर्म आई के, बड़ा भाई पै हाथ ठावै है। बाबू, शर्म वाली बात छोड़ दे, जो बात चाल रही है ना, उसने कर ले बस। क्यों, के बात चाल रही है? और के कर लिया? करना के था, न्यारे कर दे बाबू। ठा ले जा तेरे भांडे, हो जा न्यारा। ठा तो ले जाऊंगा, फिर इन्हें धरूं कड़े, वा बता तू। एक काम करो, जो बन रहा है ना, यो बजरंग ले लेगा, जो बाकी खाली है ना, वो मेरा बंडा आ जाएगा। मन्नै मल्लू तै बात कर राखी है, वो ले लेगा। फिर तै क्या करेगा? मैं अपना झोपड़ा बना लूंगा। झोपड़ा क्यों बना लेगा? तन्ने बनाना ही है तो इस खाली प्लाट में आड़े बना लिए। अरे मन्ने बेरा से, यो क्यों जा अर कौन ले जा है? थारी चालण कोन दूं। बाहर आप ही ने मकान बनाने देते कोन्या। हाड़े दोनों भाई कट के मर गए थे, नाश तो अपना ही होगा। नाश तो तू कराओगा। मन्ने क्यों कहने लाग रहे सो? और किसने कहा? जब आछे भले न्यारे होने लाग रहे, दिक्कत के सै उसमें? पापा जी, आप रहने दो, क्यों बहस करो हो? ये नहीं देंगे तो कोर्ट दुआऊंगा। हाँ, हाँ, ले आइए तेरे कोर्ट ने। मन्ने हनुमान बामण कह दे हैं, 1 इंच भी कोन दूं तो तने। चलो आप चाय पानी पियो, मन्ने बेरा था इसा की बात आंदे रोना पड़ जाए इनका। आ जाओ। रासर की तो बात ना करता यो आदमी। तन्ने कर दी रासर। क्यों, इसा के कर दिया मन्ने? अरे बालक से, मैं दुखी होता देख लूंगा इनने। पड़ियाड़ बना लेगा, कौन रोका इन्ने? इब अगले की सलाह उड़े बनाने की है तो क्या दिक्कत से? चलो ना आप। खामखा की बात कर रहा। डिम्पल रे, ओ डिम्पल। सुना है के? एक बार आइए, बाहर बोलना है। हाँ ताऊ। भाई, फर्राटा नै समझाओ। क्या हो गया, क्या कर दिया उसने? म्हारे कानी घणे चक्कर काटै है। तो अक्षय गेल दोस्ती है, जाया करै वो तो। तो उसनै कह दे ना, नहीं जावै, हम नाराज हैं भाई इस बात में। ठीक सै भाई, कह दूंगा, कोई दिक्कत कोनी। भाई देख, बात का तो थाम ए कोनी, सब नै बेरा होगा, लेकिन ये बदोली है। अरे क्या हो गया, बताओगा बीच में? बस आखिरी बार आए हम। समझ जा। हैं? किमे भी होया, नाट जाओ आप। वो बात सै, किमे बात नहीं बतांदे। भाई, अपणे नै करड़ा राखो, और ये बात है। ठीक सै। म्हारे घर नै नहीं आणा चाहिए। कोनी आवैं थारे घरां। ये म्हारे घरां खड़्या होकर डाटण की जरूरत है कोनी। बोलण का तरीका भी होवै है। जी, तरीका तो है, हाँ, इब। नहीं तो दूसरी ढाल भी कह सकां थे। यो गाम का काम था, ज्यां तै आए हम। क्यों, क्या करोगे? पांच टेक के दिखा दे, फिर बता देंगे। अपणे नै डाटो, वो बुला के लेके आवै है, म्हारा धक्के तै ना जाता। तो फिर डट्या कोनी जांदा के? ठीक सै ताऊ, कोनी आऊंगा। दाऊ समझा दिए भाई। ठीक सै। उसनै डाट ले, के खुला सांड छोड़ राख्या वो। अरे मेरे तो या समझ में नहीं आंदी कि हो के रह्या है। हो यो रह्या है, यो तो मैं उनकी शर्म के मारी चुप होगी। खोट म्हारे छोरे में है। मतलब? अक्षय की बहू गेला वो सेट हो रह्या है, उनके घरां चक्कर काटै है। इतनी बड़ी बात हो रही है और तन्नै मेरे तै बताई भी कोनी। के बताऊं, मैं सोची संभल जाएगा, सारे गाम में सुर-सुर हो रही है, उसनै तो दिखता कोनी, ठा के ब्याह कर दे। कित है वो इब? प्लाट में जा रहा होगा। चल, उसतै उड़ै बात करूंगा। मेरा जी ना लागे, तन्नै देख्या मैंने। करूँ हूँ भाई, 1 मिनट में। हाँ, हाँ, ठीक है भाई। हाँ भाई। बावळे हो रहे हो के? के सुणन लाग रहा हूँ मैं? क्यों क्या भाई? तू अक्षय के क्यां जाया करै? यार दोस्त है मेरा, तू नितिन अर के क्यों जाया करै? घर नै आके उलाहणा देगे हैं अगले। के? तन्नै कोनी बेरा? बेरा तो सारा है। भाभी, तेरी सूं ले, मन्नै कहेगा। झूठ बोलै अर सूं भी खावै। ये बहू के चस्के नै छोड़ दे, नीत धर ले ठिकाणे, आई समझ में? भाभी, मेरी बजरंग गैल तू मैं होड़ी है, इस चक्कर में मेरी अर अक्षय की गाढ़ी दोस्ती उसनै सुहांदी कोनी, वो तुड़वाणा चाहवै है। किमे भी हो, जागे तन्नै बेरा पाटै ना, तू उनकी गली में भी गया है, तो तेरे पैरां नै काट द्यांगे। सर पै तै ना खेलै, लिमिट में रह। भाभी, 7 साल की यारी दोस्ती है, नुए छोड़ दूं के? ए, यारी दोस्ती में गू खाता हांडेगा दुनिया के। अरे फालतू के डोंडरे ना दिखावै, जाणू हूँ मैं तन्नै, घर नै मर ले। श्याणा, इसका परथा कर दे, बिना लुगाई के इसतै डट्या कोनी जाता। चुप हो जा तू, के बोलण लाग रही है, तन्नै बेरा कोनी, घर नै मर ले। बेचण का भाई आगे जिक्रा ना करिए, मैं उड़ै मनोचाणा में रह लूंगा किराए पे। फिर मन्नै क्यां नै जिक्रा करणा है, जब तू ओड़ै रहेगा तो बढ़िया है फिर तो। माँ बाबू की तो पूछ लो, आड़ै रहवेंगे क उड़ै? हाँ, तम तो न्यू जाणो, तमनै कती खुले छोड़ द्यां अर सारी दाब साब हटा द्यां थारे पै तै। आड़ै रहांगे, कित्ते ना जावां हम। कोनी पार पड़ै आड़ै, तन्नै देख के राजी कोनी ये, राख लेंगे। तो उड़ै रह लियो फिर। तो उड़ै भाई, एक काम करो, अपणा सामान सुमान बांध लियो फिर। बाट क्यां की फिर? बांध लेंगे। घणी तावळ कर रहा भाई किमे। शर्म लिहाज तो सै कोन्या। अब तू घर तै काढण लाग रहा पूरा परिवार नै, एक छोटी ही बात खातर। अच्छा, मैं काढूं हूँ? और के है यो? सारे परिवार के धक्के मारण लाग रहा। ए माँ, रहण दे, रोळा मिटा है ना। ठीक सै भाई, चल बांध ले सामान। सामान भी के है, चार जोड़ी गाभे हैं। इब तो राजी हो गया होगा। राजी हो गया मैं तो। कर दिया घर का पाड़ तुवाड़ा। भाई, सब किमे क्लियर कर दिया। कुकरे आ, कुकरे जा। और वो भी फर्राटा, तू मेरा दोस्त कोनी, भाई सै। काट दे। चल, मैं करूँ तेरे तै यार। करणा के, तू आए जा घर कानी। अक्षय। फर्राटा मान लिया तेरा भाई है, लेकिन खून का रिश्ता भी किमे हो है। तेरी खाल अर मेरी खाल काटांगे ना, तो अपना खून एक पावैगा। अर मैं तन्नै एक बात बताऊं हूं, अगर दूध में लास्सी गेरांगे ना, तो वो पाटेगा, और दूध गेला दूध मिला देंगे ना, तो किम्मे कोनी हो। अच्छा, इस ज्ञान की जरूरत कोनी मन्नै। भाई, चलो। सब क्यांए बेरा मन्नै, पढ़ा लिखा हूँ। बिल्कुल पढ़ा लिखा है, मेरे तै तो घणा ही है पढ़ा लिखा। हाँ, जब भी थोड़ी समझदारी बात कर ली। बस मेरे में कमी या है, मैं तेरा भाई हूँ। कमी लगा ले भाई, जो कहा करें ना, कर्म खराब थे म्हारे। मैं भी कह सका। ठीक रहिए भाई, हैं? ये तो ठीक रहांगे भाई, किसी की कोई रोक टोक थोड़ी है। दिक्कत तो चली ही गई। अरे यार, तू बस जल्दी आ जा, मैं घेर कानी गाड़ी ले तैयार खड़्या हूँ। अरे यार, इब दिक्कत ही के है? क्यूकर यार, क्यूकर ही जा? उनने घेर में भांडे गेर लिए। अरे, आपां ने घेर में बैठना थोड़ी ना है, बैठ के गाड़ी में बैठी रेस्टोरेंट में चालांगे, किमे माल खा पी के आवांगे। तो मतलब घर ने कोनी आओगे? आऊँ हूँ, चिंता ना कर, घर ने आऊँ हूँ। ठीक है, आ जा तो। ठीक। बाट देखूँ मैं। ठीक। किसका फोन आ रहा है? पाछे करूँगी। किसका फोन आ रहा है? किसका का ना? फराटा था के? ना, फराटा का मेरे धोरै फोन क्यों आओगा? ये तो मेरे मामा का छोरा था। बात तो इस तरह ही करे थी, फराटा हो। वहम हो रहा है के आपके? और आज न्यू क्यूकर पूछण लाग रहे हो? थोड़ी देर पहले उस पर फोन मिलाया था मैंने, बोले मैं तो बिजी हूँ। इब टाइम क्यूकर आ गया उस पर? तो इन बातां का मन्ने के बेरा, आगले ते पूछो। अच्छा, आगले ते बूझूं, करूँ चेक? कर लो बेशक तो फोन चेक, लेकिन यो आखिरी होगा। इसके बाद में मर जाएंगे, चाहे कुछ नहीं पाया तो इसमें। या कौन सी बात हुई? बात क्यों कोनी हुई यार, आज या नौबत आ गई। अब तू मेरा फोन चेक करेगा, मेरे पे शक करे है? तो मन्ने लग गया ही सा। ले पासवर्ड खोल कर। रुक जा, गलतफहमी होगी मेरे पे। इन छोटी मोटी गलतफहमियां ते घर उजड़ जाया करे। बेरा कोनी, मेरा तो माइंड खराब रहे है। वो फराटा मेरे ते मिला है ना, अजीब अजीब बात करे है। पहले कोई बातें कोनी उसमें। वो अजीब अजीब बात करे है तो उसने कह, मेरी गेले क्यों सींग फंसावे है, मेरे पे क्यों शक करे है? चल कोई बात कोनी, गलती होगी। के गलती होगी? आखिरी होनी चाहिए या। ठीक सै रहे। क्यों? ठीक सै रहे। रोटी राटी घाल दे इबे। घालूं। इस फोन ने छोड़ दे राणे। लो। चल बैठ। डट जा एक बार, बात सुन। क्या हो गया? यार, घर में सारी चीज उथल पुथल होण लाग रही है। उल्टे सीधे बोल्या करते, वो बात ठीक थी, पर किमे न किमे उसका भी शक हो रहा है। तो यार, मैं कर भी के सकूं, नू बता। तू अक्षय के ब्याही आ रही है, मजबूरी है। तन्ने मैं दिल और जान ते भी ज्यादा चाहूँ हूँ, सारी उम्र कोन छोड़ूं। इब तो जो चालण लाग रहा है, उस तरह ही चालण दे। भगवान की भी याही मर्जी है। फराटा, तेरे खातर आसान है ये चीज कहनी, मेरे पे पूछ के देख, क्यूकर चीजां ने बर्दाश्त करण लाग रही हूँ, हैंडल करण लाग रही हूँ। आज फोन पे बेरा लाग गया था उसने, पर उसका दिमाग में बड़ी मुश्किल ते मन्ने या बात बाड़ी है कि तू कोनी, कोई और था। यार, तू दिमाग खराब क्यों करण लाग रही है? जब ऑलरेडी तेरा ब्याह हो रहा, तेरा लोग रहा, मैं के कर सकूं इब? तने इब चालना है, चुपचाप तू गाड़ी में बैठ जा। यार, यो तो कोई समाधान कोनी होया। अर रही चालण की बात, तो कोना चाल सकूं मैं, घर में कैस हो रही है, फेर कदे मिलांगे। तमन्ना। माए। हाँ? मैं न्यू कहूँ थी, मैं घरां जा आऊँ के 2-3 दिन, मेरी माँ का फोन आया था। जा आ बेटी, ऊँ भी कई दिन हो लिए तने। अर ये काम धंधे तो न्यूए चालते ही रहेंगे। हाँ माँ, मैं भी ज्याते कहूँ थी, क्यों इब ठाली दिन आए हैं अर गेहूं भी कोर के कोनी होए सै। हाँ तो कोर में तेरा के काम है? अर फेर इब जा है ना, तो 10-15 दिन रुक के आइए। माँ, 10-15 दिन तो तेरा बेटा कोनी भेजे, नू कहो था कि सरसम की खोदी के लागेंगे। ओड ओड तो वा सरसम सारी होई है, इब कित खोदी के लागेगा? उसने तो मैं आप समझा दूंगी, तू जा आ। ठीक सै माँ। आए मधु, थमने यो के फैसला लिया? खुद का घर रहया थारा, अर फेर भी थम किराए पे जाके बैठ गए। माँ, वो कह्या करै ना, राड़ तै बाड़ अच्छी हो है। तो थारे जमाई नै कोनी रोज का कलेश चाहिए था, ज्यां तै होगे न्यारे। ये तो न्यारे हो गए थे, कोई बात कोनी, तो उसे घर में आधा आधा बांट लेते थम। माँ, शायद तू तेरे जमाई के आदर्शां नै भूलगी। न्यारा वो दुनिया तै दिखाण खातर होया है, पर उसके दिल में आज भी उसका वो ही भाई है। तम सही हो बेबे, भाई भाई की जड़ काटण ला रह्या है, वो प्यार में पागल हो रह्या है। वो अक्षय तो मन्नै शुरू तै दिख्या करदा, उस बरगा गंदा माणस कोनी। आए, जीजा नै इतनी खुभात करी, इतनी मेहनत करके ढूंढ बणाया, अर आज वो उस ती सौंप दिया, के बात है? तो के बात होगी, उसका छोटा भाई है। अर देख, राम नै दो हाथ मेरे ती दे राखे हैं, दो तेरे जीजा ती दे राखे हैं, फेर कमा लेंगे, फेर बणा लेंगे नया घर। थम तो सब किमे कर लोगे, वो के करेंगे? उननै बणा बणाया मिला है सब किमे। उनके नसीब में जो है ना, वो ही मिलेगा उननै। बस बता दी, अर म्हारे नसीब में जो, हमनै वो मिलेगा। एक बात बता, जब तम न्यारे होए, उड़ै कोई बड्डा स्याणा आदमी कोनी था? अरे ओए, घणी बहस करण की जरूरत ना है। जब कह दी, अपणा आप संभाल लेंगे सारी चीजां नै हम। ले माँ, देख ले। माँ, तन्नै ये संस्कार दिए थे के मेरे ती, अक मैं जाके उड़ै उजाड़ दूं सब क्यांए नै? अच्छा। समेटण की कोशिश करी है मन्नै। एक बात बता, तेरे ती किम्मे दिया कोनी, तू तो तो के बात होगी, ना दिया तो? संदीप। जरूरी कोनी सबनै सब किमे मिलै। ओ छोरे, चुप हो जा। ठीक कह है तेरी बेबे। मन्नै आज सही में विश्वास हो गया कि मेरी कोख नै किसे गलत बाळक तै जन्म ना दिया। इसनै इब इस घर की चिंता कोनी, उस घर की चिंता घणी है। अर न्यूए घर बस्या करै। माँ, थारी तो न्यूए बात चाली जांगी, मैं मरूं हूँ भूखा। ए बेबे, नी तै पाछै कर दिए, रह रहे हैं जो, जाके रोटी बणा ले। बणा राखी है, चल के खा ले। अरे तेरे ती परोंठे की कही थी रे। परोंठे भी बणा राखे हैं तेरे खातर। हाँ, फेर काळजा फूकेगा जब परोंठे परोंठे सारी हाण। घी धर के कोनी खाई जा रोटी दाऊं। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आळे खेल बिना। चैन नहीं आते होएगा। भाई घर बारी दुख पाया करै सै, बीर मर्द के क्यों, क्यों रहता उतरण में? तन्नै सारे काम सिखा दूंगा, टेंशन ना मानै। प्रधानमंत्री की बेटी कोनी तू, जमींदार की बेटी है। और जमींदार की बहू बणगी। बीर मर्द के मेल बिना। तौली आ जाए, गठरी उठवा। आई। आगे के रै? हाँ बाबू। उरा तो। धान धुन किसे क सैं? ठीक सै धान तो। खर्चा बावड़ जाएगा कि नहीं? खर्चा तो बाबू क्यों हमें बावड़ेगा? वो करता तो लागे कोनी। गाडा गुड़ जाएगा, ठेका भी पूरे हो जाएंगे। और खाद बीज तो आ जाएगा? खाद बीज तो उधार में भी ले लेंगे। काल खेत में ना जाइए। कहते? प्रीति देखण आऊंगे। कित्ते? धनाना तो है। अक्षय ते भी गई है के? कहनी चाहिए भाई उसकी भी, वो भी भाई है इसका। उसका इस घर में नाम नहीं लोगे, मेरे खातर मर गया वो। आ जाएंगे बाबू, उनको जे सीधा रहंदे हो ना, तो सारा कुणबा तो सुथरा लागे। तेरे ते एक बार कह दी ना, कोनी बुलाना वो। तेरी मर्जी है। अरे इसा इसा करे अपने के लिए उसने, फिर भी तू उसने बुलाना लग रहा है। जा प्रीति, छानी गिरवा एक बार। अर चा बना के जाइए, कदे सीधी चली जा। तेरे याद कोनी होगी, मेरे याद सै। घर तो धक्के मारे धणी बेरा नै मेरे। तो स्याणा, सारे दिन एक से थोड़ी होया करें। चुप हो जा तू। शुभ काम में किसी का नाम ना ले अड़े। ठीक सै बाबू, चा पी लूँ मैं। अक्षय है? कोनी वे तो। कित गया? बाहर जा रहे हैं। अरे तेरे लिए बाइक लिया, मेरे लिए चैन टूट रही भाई। यो रहा रे, अक्षय है? फिर रहा तो काम कोनी करेगा? के बात है, अपने बेटे तै बात भी नहीं कर सकता के मैं? बात तो कर ले, पर के बात होगी सी? अरे मन्नै न्यू सुनी है, तू जमीन की बेचा बाची करे है, उस छोरे की बातां में आके। क्यों बहानेबाजी करण लाग रहा है बाबू? कौन जमीन बेचे है? असली बात ए कह दे ना कि फराटा गेल रहना छोड़ दूं। तो बाबू बात सुन ले, फराटा तो न्यूए आओगा। या ए बात सै ना, इब काल आण दे उसने, उसकी टांगां नहीं काटूं तो। कौन काटै टांगां ने? बड़ा बाबू बेटा रिश्ता है ना, धक्के मार के बाहर कर दियो रे, उसे कोई हाथ ना लगा सकता। तू इतना बड़ा हो गया, मेरी बात कोनी माने? मान राखी है बाबू, जा। यो म्हारा घर सै, हम किमे करां। पछताओगा। कोई ना, पछता ले बाबू, जा। ससुरा समझ में कोनी आंदी। फालतू बात करनी ना हमेशा। फराटा। हाँ अक्षय। आ जा। के ज्ञान? चल बैठ। क्यों गया? भ्याणी चलांगे। चल, कितनी देर का काम है? कम से कम 4-5 घंटे लागेंगे भाई। हैं? क्यों गया? अरे यार, मेरे ध्यान कोनी, नानी आ रही, उसकी आंख बनवा के ल्याणी है, तू ए जा आ। किसी बात करे यार, वो तेरा जानकार है, तेरे बिना काम बने कोनी। के काम है इसा जो मेरे ते होगा? तन्ने के बेरा कोनी, या तन्ने दुआई थी, और जो भी इसमें काम होगा ना, वो तू ए करवाओगा। अरे तो भाई, महेश मिस्त्री के ले जी इसने, मैं फोन कर दूंगा, इसकी जमा ओके रिपोर्ट कर देगा। रुपये रुपये की जरूरत कोनी, लिकड़दा बड़दा मैं हिसाब कर दूंगा, तू जा, चिंता ना करे। फोन मार देगा और 4 घंटे बैठना पड़ेगा, मेरा जी लग जाएगा? अब मेरा बाप, चल्या जा, वहाँ नानी चाल के आ रही है, घर के सारी हाण सुनाई जा हैं, इबकै तो घर ते बेदखल करेंगे। चल कोन तू? ले जा रे अक्षय, चाला कर दिया तन्ने तो। एक आधी बार तो चल्या जा किते मेरे बिना, जिंदगी में पहली बार नाट्या हूँ। वा ए तो दिक्कत करे है, जब रोज नाटे ना, तो कहंदा ए कोनी। हाँ जा, भाज जा तो। कि मेरा पे लेके जाएगा के? चल मैं फोन पे कर दूंगा, जा भाज। ये फोन भी। हेलो, नमस्कार जी। आज की? आपने पहले तो ना बताई, मन्ने आणा पड़ा कोर्ट में, और जरूरत कोनी। ठीक सै, कोई नहीं। हो न्यू प्यार ते मेरी तरफ ना देखे, प्यार हो जावेगा। के है यो? तेरे ना मेरा। तू? हाँ, मैं। के बात? आ कोन सकता? हाँ, बात तो ठीक सै, पर उसका भरोसा कोनी, वो कभी भी आ सके है। तू ये एकदम तै न्यू क्यूकर बिना बताए? तू चिंता ना करे, सारा रास्ता साफ करके आ रहा हूँ। 4-5 घंटे तो आण तै रहा, और जब फोन कर दूंगा तो मन माने 6-7 घंटे भी लाग जाए। आज का तो दिन ही अपना है। देख्या, आप ही तो तेरे खातर नुए प्रकट हो जाया करां। यो देवता बनन ने तो रहन दे। किसका आ गया? हेलो। किसकी आवाज होती है? कित आवाज आओ थी? मैं ही बोल री हूँ। मेरे साला का फराटा बोलता हूँ। खांसी आ गई थी मेरे। बताओ के काम सै, आपका तो दिमाग चाल रहा है। मैं 5 मिनट में घर आऊँ हूँ, वो कागज काट दे, कोर्ट में जाना है। क्यां के कागज? हाँ, जमीन वाली चल रही है। ठीक सै। तू जल्दी निकल रहा था। क्यों गया? यार, वो 5 मिनट में आने वाला है, निकल ले। कड़ा बढ़ रही है? हाँ। ले आओ कागज। सारे कागज लेने हैं के? बोल। कागज तो सारे लेने हैं। फराटा आया था के? दिमाग चल रहा है के? फिर वही बात है, जब कह दी कोनी आया, कोनी आया। मैंने फोन में आवाज सुनी उसकी। आपके कान बाजे हैं और दिमाग किते और रवे है। अरे ठीक सै, जा, कागज काट दे। ये कागज तो रहने दे, आड़ै नै आ। हाँ। कोनी आया फराटा? ना। पक्की बात है? के है यार, पागल करके छोड़ेगा के कती? आइए मेरी कसम। बोल। तेरी कसम कोनी आया। झूठ बोला है? कोनी आया वो आड़े? बोले। जब कहण लाग रही कोनी आया। यो तेरा बाप का फोन है? बोली बे। और मार बहाने, ऊपर तै पड़ गया तो, या पहले घर रह होगा। तो और के करती मैं? आप शक इतना करण लाग गए थे, तो मन्ने बोल दी झूठ। पर इसका मतलब यो कोनी कि मैं गलत हूँ। आप तो शक करण लाग रहे हो मेरे पे। मैं शक करूँ हूँ? वो भी मन्ने पागल बणावे कि मेरी नानी की आंख बणवाणी है, मन्ने काम सै, आड़े खातर बड़ा टाइम काट दिया उसने। तो वो के बोले उस चीज तै मेरा के मैटर है? उसे धोरै फोन मिलाऊं हूँ, उसे बुलाऊंगा आड़े। इससे बढ़िया तो मैं मर जाऊं तो सही है। इब तक तो कहा करती, पर आज बिजली के तार जरूर पकड़ूंगी, इब मैं मरूंगी। मेरी बात सुणे। कोनी सुणदी। तू तो मरै कोनी, तै किसे और नै मरवाओगी, अरे तन्नै बेरा पाटेगा। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए। चला भी के करया तन्ने? आजा रसिया। अक्षय! अक्षय! ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा अक्षय बेटा। कहीं टूट न जाए। जाने वाले आजा, तेरी याद सताए। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। जान चली जाए जिस्म से भाई, जाए नहीं भाई को छोड़ के। भाई रे, तू सही था और मैं हमेशा गलत। जब मन्नै सच्चाई का बेरा पाट्या नै, उसके बाद में मैं तेरा सामना नहीं कर पाऊंगा रे। हो सके तो मन्नै माफ कर दिए और परिवार का ध्यान रखिए। जान चली जाए जिस्म से भाई, जाए नहीं किमे कोनी बाबू। भाई को छोड़ के। तैयारी करो। माए, ए माँ। अरे हाँ, क्या हो गया? माँ, शर्ट दे, मेरी पैंट बुशर्ट दे। कित जाओगा? जाऊंगा कड़े, मधु कै जाणा है। मधु कै जाणा है? क्या हो गया? सब ठीक ठाक तो सै? ठीक ठाक कित सै? वो मधु का देवर अक्षय है ना, फांसी खा गया। फांसी खा गया? तन्ने क्यूकर बेरा पाट्या? ए माँ, नेहरू का फोन आया था। हाँ। ठीक सै, वो मन्ने जाणा है, क्यों मैं बेबे कै जाऊँ हूँ। अर तू साइड दे, मन्ने कुर्ते दे दे, क्यों वार करण रही है। अरे, नू क्यूकर बण गई या बात? ए माँ, ओड़े जाके बेरा पटेगा। ठीक सै, इबे लेके आऊँ। भाई राजेश, फोन करके बुला लेंदा, मन्ने तो फराटा बाहर भेज राख्या है। नू है, यो गाम में आ रहा था, ले चल पक्का कर आवां। इसने छोरा देख राख्या है अर थामे नै छोरी। तो फिर कर दो, म्हारे तो कोई एतराज कोनी। उसे दिन बता दी थी, म्हारे छोरी पसंद है। बात तो ठीक सै, मन्ने एक दो बात और करणी थी। बोलो जी, के बात करणी है? देखो जी, हाथ जोड़ के कहूँ हूँ, लेण देण मेरे धोरै कुछ भी कोनी, सुक्की छोरी है, अर थारी कुछ डिमांड हो ना तो मन्नै इब्बे बता दियो। भगवान का दिया होड़ जी सब किमे है। बढ़िया ढाला दो टाइम की रोटी खा ल्यां हां, और हमने कुछ कोनी चाहिए, अर संस्कारी बालक हमने मिल ए गए। देख बेटा, छोरी आळां का ना दिल कमजोर हो है, अर मेरा फर्ज था पूछण का, अर मैंने पूछ ली। कल आजकल सौ घटी बधी हो हैं। ना ना जी, आपने बढ़िया करया, अर आप छोरी आळे, आप ना पूछोगे तो और कौन पूछेगा? ये बातां नै मारे जागी, अक किमे चा पाणी बणाओगी? ले आऊं जी। पास रह के भी थी दूरी, जाने कैसी थी। तन्नै रिश्ता करवा लिया? क्या का रिश्ता करवा लिया? घर क्यां नै धक्के धक रह्या है। मैं तो कोपर थाले करवा के राजी नै। तो यार, तू नाट भी सके था। अरे तो तू पागल क्यों हो रही है यार? चिंता ना करे, इस दिल में जो जगह तन्ने बना रखी है, वा हमेशा तेरी ही रहेगी। जिंदगी में भी जगह मेरी ही रहेगी। हाँ, घबराओ मत। घबराण आली तो बात कर ही दी। बातचीत होंगी थारी, फिर मैं क्यूकर बर्दाश्त करूंगी ये सारी चीजें? तमन्ना, घर क्यां का तो आपां किमे कर कोनी सकते। तन्ने मेरा, मन्ने तेरा, दोनुआं नै बेरा है, फिर क्यों चिंता करनी है? अर बातचीत भी मैं कोन्या फोन फान आले चोचले करूँ। मन्नै अगर बात करनी तो तेरे ते करनी है। यार, मैं क्यों देखूंगा फोटो? तू किसी बात करे, जद इस ब्याह तै खुश ही नहीं मैं। अर मैं नाट जाऊंगा, चिंता ना करे तू, आज चलांगे। पक्का नाट जाओगे ना? ले, तेरी कसम, बस। अन्न पाणी खाए बिना नर जिया ए ना करता। अन्न पाणी खाए बिना नर जिया ए ना करता। आए तमन्ना, कड़ै जा रही थी? कित्ते जा रही हूँ, तन्नै के मतलब सै? मतलब क्यां तै कोनी, घर में रह तू म्हारे। थारा घर है, मेरा के है फिर? किमे तो शर्म कर ले, आदमी मरे नै कितने दिन हो गए, सारा सारा दिन घर तै बाहर रहेगी तू। सारा दिन कित, इब्बे तो गई थी। या सही कह बेटी, 4 घंटे हो गए तन्नै लिकड़ी नै। गाम राम देखेगा तो के कहेगा? कोई किम्मे ना कह माँ, थारे दिमाग में गलतफहमी हो रही है। इब भाण भाईलियां कने भी ना जा सकूं के मैं? या भी बंधी है के मेरी? ए, तू बता के तो जा सके है। क्यों बेबे, बताण नै मैं नौकरानी हूँ, अक थम मेरे ऊपर किमे लाग रहे हो? अरे, तू तो सारी बातां नै गलत लेके जा है, तेरी भलाई खातर कहवां हां। तो इसमें कौन सी भलाई होगी? बेइज्जती करो हो निरी निरी। बेइज्जती तो तू लाग रही है करवाण म्हारी। संभल जा, किमे आणी जाणी कोनी इन चीजां में। थम दोनों नै तो मौका चाहिए सुणाण का, चाहे सांझ और चाहे सबेर हो। अर तन्नै मौका चाहिए घर तै बाहर जाण का। कोना पल्ला पड़ा माँ, कितनी ए कह ल्यो, नकटी हो रही जमा। नाश करवावैगी या घर का, और कोई बात कोनी। भाई, करड़े काम हो गए, प्रीति का रिश्ता देख्या था अर इस तमन्ना की सच्चाई बेरा लागी, हमने तोड़ दिया रिश्ता। फिर तम क्यों टेंशन ले रहे हो? घर नै बातचीत करके बुला के इसका बाप नै, काढ दो घर तै। अरे मन्नै तो सारी ढाला कह के देख ली, कोई मानदा तो कोनी मेरी। फिर इज्जत तै कोनी डरदे के? इनकी इज्जत उड़ण लाग रही बेबे। भाई, ये तो इज्जत नै समझे हैं, पर इस तमन्ना का बाप वो बिस्से बरगा है, या दो आंसू टलकावै है, बस वो पिघल ज्या है। उस छोरा का गंडा बांध दो बेबे, वहाँ पकड़ो मौका पे, अर कड़ में चार बांगड़ मारे, जब यहाँ भी बोल जाए तो। अरे वो भी छाकटा सै, असली नंबर 1 सै वो इन कामां में तो। अर फिर दूसरे नै के कह द्यां, जब म्हारा खुद का सिक्का खोटा हो। फिर बेबे, इसका तो किमे राह घाट घालणा पड़ेगा। न्यू कितने दिन रिश्ते टूटेंगे छोरी के? करूंगी बात भाई तेरे जीजे तै, और तो के है, बुलाणा पड़ेगा उसका बाप ए, कहवांगे उससे तै ले जा अपणी नै। बेबे, यो काम तो करवा दे, नहीं तू भी बदनाम होण लाग जाएगी। वो कहा करैं बड्डे स्याणे आदमी, चणा के गेली घुण भी पस्या करे। अरे इसे टेंशन में तो माड़ी होगी मैं, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा, के करूँ के नहीं। अर बेरा ना राम इसकै कद अक्कल आवैगा, कद इसकै समझ में आवैगी। हाँ, जब यो रिश्ता करया, जब कोनी बेरा पट्या के इसका, तमन्ना किसी थी या किसी अरे नहीं। पहला का किसका बेरा भाई, मन में कौन के ले रहा है? चल ठीक सै, घणी भड़क ना लेवै, एक कॉपी चाय की बना दे बेबे, सवेरा करते ही पी के चल लिया था। आ जा। या तो जमा नाक कटवावैगी। मैं तो न्यू कहूँ, अक्षय मरया इतणी या क्यों ना मरी? रहंद कट जा यार। के हो गया? होवै के था, राजबीर के घेर में, राजबीर नै देखी फराटे गेल, वो तो भाज गया, अर या नीची कूदी करके आगी। इब वो कहण आया था, बोल्या, "भाभी संभाल ल्यो अपणी नै।" मेरी तो जबान ए ना पाटी, के कहूँ मैं? अर थारा थोड़ कोनी, नहीं ना, बगा दे हटते। अरे, छोटे भाई की बहू, मैं भी के कह दूं, शर्म आण लागी मन्ने, बतेरी कह ली। तो या नाक कटवा देगी कती, कित्ते बोलण जोगे नहीं रहोगे, बता दी थारती, गाल में लिकड़ना भी औखा हो जाएगा, इसा काम कर देगी। वो फांसी खा गया, मैं भी खा जाऊं तो, और करके गोली गाली। यो तो हल कोनी फेर, या तो खुली हांडेगी, तो या तो के करूँ तो मैं? इस तै बात करो के तो, मैं तो बोलूँ हूँ तो उल्टे जवाब दे है, सीधा माथा बातें ना करे मेरे तै तो। मौसा तै ही बात करांगे। हाँ तो बुलाओ, जिस तै भी बात करनी कर लो और फैसला करो इसका। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। बेटी के घर बाप का आणा। चौधरी साहब। हो कुर्सी ला रे बजरंग। दुख बीमारी। राम राम चौधरी साहब। राम राम बेटा। के बात होगी थी? क्यां ती फोन करया? बात तो मैं बताऊं मौसा। कोयल तै भी मिठी बोले, घणी काग लुगाई। बोलो इब, चुप क्यों होगे? मेरे सामने बताओ जो कुछ बताना है। देख कितनी बेशरम हो रही है, सारा गाम में डूंडी पिट गई, अर इब भी नू कह है, बताओ जो बताना है। डूंडी पिट रही है? चौधरी साहब, के बात समझ में ना आई, के बात सै, साफ साफ बताओगे? मैं बताऊंगा मौसा बात तो। वो अक्षय का दोस्त है ना। नाम भी बता दे उसका, फराटा सै। डट जा एक बार, इस नै आड़े तै ले जाओ बस। असली बात या है, म्हारे पे किमे ना खुआओ मौसा। ना एक दिन इसा आ जाएगा, सारा परिवार गोली खा के मरेगा। वो तो मरेगा, इब देख लियो, हम सुख तै बस लिया ना, हमने मरना पड़ेगा मौसा। हाँ ए, के सुणन लाग रहा हूँ मैं? जो भी सुणन लाग रहे हो, गलत सुणन लाग रहे हो बाबू। ये सारे मिल रहे हैं और झूठा इल्जाम लगाण लाग रहे हैं मेरे पे। तू एकली साची और हम सारे झूठे। झूठे हो थम, इस जमीन का चक्कर में हो। अब मैं आड़े तै निकल जाऊं और सारी प्रॉपर्टी थारे नाम हो जा, पर मैं इसा कोनी होण दूं। मेरा आदमी था, मेरा हक है इस घर पे। तन्ने समझा के कदे आदमी? बाहर तू चक्कर चलाती है। ए बेटा, जुबान संभाल के बात कर ले। मेरी तो जुबान संभल जाएगी चाचा, पर तू तेरी छोरी के लक्षण संभाल ले, नी वो दिन दूर कोनी जिस दिन तू भी फांसी का लटके पाओगा। तेज बोलण तै किम्मे कोनी हो बेबे, जो सच्चाई है वा सामने आवेगी और थारे कीड़े पड़ेंगे जो थम मेरी गैल करण लाग रहे हो। चौधरी साहब, तेरे तै या उम्मीद ना थी मन्ने। अरे मेरी छोरी तो पहले ही ना दुखियारी सै, इसके ऊपर इसे इसे इल्जाम टेकण लाग रहे तम। कोई बात कोना, जब मेरी छोरी थारे ऊपर भारी हो रही है ना, तो ये दो जोड़े हाथ अपनी नै अपने घर नै ले जाऊंगा मैं, पर ये चीज सहन ना हो मेरे तै। ना बाबू, मैं कित्ते कोनी जाऊं। पहले अपना हिस्सा नाम करवाऊंगी, फिर सोचूंगी जाना है कि नहीं जाना। ये आग लगा दे नहीं से हिस्से के, तेरी इज्जत के ऊपर लांछन लगाण लाग रही है। इनकी तो आदत खराब है, वो जिया करता जब भी लांछन लगाया करते, फिर के उसने छोड़ दी मैं? या ना जा, इतने एक आधा और ना मर लेगा इतने। शर्म कर ले माँ, किम्मे तो शर्म कर ले। तेरे सै शर्म है, अंडे गुलछर्रे उड़ांदी तू, खुद में भी झांक ले खुद के है। वैसे छोरी बहुत घणी होगी सै तेरी। झूठ कोनी बोलदी चाचा मैं, सच्चाई है, और वो थारे पै सहन ना हो रही। चुप हो जाए छोरी, मन्ने अपने बालकां तै इसे संस्कार ना दे रखे। देख इसकी आंख्यां नै, इसके आंसू साफ साफ बताण लाग रहे हैं कि या साच बोलण लाग रही है। और चौधरी साहब, आखिरी वार्निंग दे के जाऊं सूं, अगर मेरी छोरी नै जो दुख हो गया ना, तो अगली बार या कुंडू अकेला ना आवे, पुलिस गैल आओगी। चौधरी साहब बैठो, बात आड़े करो। बैठण कोना आया मैं। अरे छोरी, किमे दिक्कत हो ना तो मैं तेरे फोन कर दिए, 1 मिनट में आऊंगा, इब मरया ना सूं मैं। कर ली बात। पड़वा लिया मेरा पुंजड़। पटेगा तेरा तो, कट्ठा ए पटेगा, दिखा दूंगी। तू बोले ना कर इसतै, चाहे इसने मरण दे, कटो, मेरे पे हाथ ना मिची जा। मेरी आंख्यां आगै सब किमे गलत होण लाग रह्या। तू आड़ै? हाँ, मैं आड़ै। अरे यार, पागल है के? सारा गाम देखता होगा। देखण दे फेर, देखे है तो मैसेज का रिप्लाई क्यों ना करया? फोन भी कोनी ठांदा। के हो गया इसा? बुआ, तू तावली चाढ़ यार, आदमी किमे काम भी लाग रहा हो, बिजी भी हो। यार, फोन तेरा हाथ में था इबे, बिजी हो गया तू। मेरे काम ही फोन तै चाल रहे हैं। तो एक बार ठा कै नू भी कह सकै है अक मैं बिजी हूँ। देख, कोई बात कोनी, तू इब घर नै जा, बहस ना करे, खामखा नै कोई आ जाएगा ना आड़ै, दिक्कत हो जाएगी, जवाब कोनी दिया जाएगा। यार, मैं कोनी जाऊँ, बस मेरा उड़ै तै पैंडा छुड़वा दे, जल्दी से ब्याह कर लूँ। पागल है यार, ब्याह भी वाली को ब्याह कुकर कर लूं? क्यों? मैं जब तो अक्षय बीच में था, तन्नै नू कही थी तेरा ब्याह हो रहा है। अरे इब तो कोनी वो हट लिया, इब क्यां की बाट देखै है तू? तन्नै तो नहीं हटाया है। और तू विधवा, मैं कुंवारा छोरा, तेरा मेरा तो मेल ए कोनी किमे। मैं गलत काम का साथी कोनी, मेरे घर के कोनी मानै। घर के क्यों कोनी मानेंगे? मानना पड़ेगा उननै। अरे हाँ, हटाया तो मन्नै ही है वो, पर तेरी खातर। आंगली नीचे, और आड़ै तै चुपचाप चली जा, नहीं तो बुला के गाम राम नै तेरी इज्जत के ऐसे चिथड़े उड़ाऊंगा, चुगण बैठेगी तो भी सात जन्म तक तेरी इज्जत कट्ठी नहीं होगी। यार, होश में आ, के बोलण लाग रहा है? के देखै? यो देख, जुलूस निकलण लाग रहा, मजे आ रहे हैं। इनका तो रोज का काम है, इन्हें के देखा है? आपां तो स्वाद आ रहा है, आपां नै के करना है? स्वाद की जरूरत कोनी, या तो हो रही है बेशरम। जाके फर्राटा होरां कै घरां बता आ, उन्हें के किमे समझ में आ जा तो। अगले उल्टे पड़ गए तो फिर के करूं? अच्छी बात करे है, न्यू क्यूकर उल्टे पड़ेंगे? चल ठीक सै भाई, तू कह जा आऊंगा। बता आ, ठीक सै। इन्हें तो माटी पलीत कर राखी है, शर्म तो आवै कोनी। हाथ मत लगा, चालदी बण आड़ै तै। यार, प्यार करे है मन्नै, नू क्यूकर छोड़े है बीच में? यो कौन सा प्यार है जिसके गैल तन्नै अग्नि के आगै सात फेरे लिए, तू उससे की नहीं होई नागण, तो मेरी होगी के? तो नू तो देख, तू वो सब मन्नै तेरे खातर करे है यार, तन्नै पाण खातर। भूले मत ना इन चीजां नै। लुगाई की फितरत हो है, जद कोई बेहतर मिल जा है तो पहला छोड़ दिया जा है। काल नै तन्नै मेरे तै बढ़िया कोई मिल गया, मन्नै ही मार देगी तू तो। तेरा भरोसा किस बेस पर करूं? फिर तू मन्नै के समझै यार, तेरे खातर मैं मरण नै तैयार हूँ। तन्नै समझूं मैं रखेल, जितने दिन राखणी थी, राख ली। आगे फर्राटे की फुर्सत कोनी। जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी। डिम्पल, ओ डिम्पल। हाँ। भाभी, तमने शर्म कोनी आंदी के? के बात होगी? उन जुलूस काढ राख्या फर्राटा ने तमन्ना ने। मतलब? मतलब के? वो उसके पैरां में पड़ै है, बोले, तू मन्नै ले चाल, नू अर नू, सारा गाम खड़्या देखै है। करड़े काम कर दिए भाई फर्राटा ने भी। करड़े काम ही रांडी ने कर रखे हैं। इसकी दाऊं पत्तल सी पाड़ कै आऊंगी मैं, जब मानेगी सुसरी। ना तुम्हारे घर का नाश हो जाएगा। फिर तम फर्राटा ने तो समझाओ, उसका भी तो ब्याह होंदू है। वो तो बालक सै, अर वा सुसरी 36 दिवाली चाट री, उन्हें कोनी दिखता। पर भाभी, समझाओ ना थम उसने फर्राटे ने। हमने तो भतेरी समझा ली, हम तो पैरां में पड़ लिए। देख ले अपने बाप की इज्जत ने, पर माने जब ना वो। कोई बात कोनी, चल आज उनके घर नै चालांगे। चल, बीच में तै पाड़ कै आऊंगी सुसरी ने। बजरंग, तो हनुमान है। लिकड़ घर तै बाहर। बड़ के बैठे बीच में। के हो गया? क्यों भौंकदा हो है? के बात? थारे पै थारी डाटी कोनी जांदी के? क्यों, बात भी होगी? वो फर्राटा गेली पड़ रही, तन्नै बेरा कोनी? थारा फर्राटा घाट सै? म्हारे में तो लाख कमी सै, अपनी नै डाटो, वा हांडै मुंह मारती। घणी बोलण की तो जरूरत ना है ना, मुंह तोड़ दूंगी आड़े। लगाई हाथ, एक तो कसूर करी, ऊपर तै फालतू बोले है, काढो रे बाहर। थारे ले जान बाहर ना काढ के तू। ए म्हारा तो छोरा सै, जे 10 दीवार कूद जाओ, थारी रांड नै रोक ले नै। म्हारा आली काबू की हो, तो थारे बरग्यां की क्यों सुणनी पड़े हमने? ए थारली कै घाल लगाम, म्हारे का तो रिश्ता हो रहा है, आई समझ में? वा हांडै दूसरे छोरे के चिपटती। सुन ली के? तेरी वजह तै हो रहा सारा नाश। आए, तू पैंडा छोड़ेगी ना छोड़ै उसका, अपने लोग नै तो खागी। यो ही काम सै के दूसरे खसमां नै पटाओ। जितनी गलती मेरी है, इतनी गलती उसकी भी है। मैं एकली दोषी कोन्या इस चीज की। हाँ, तो तेरा ब्याह हो रहा था और वो कवारा है, शर्म तो तन्नै आणी चाहिए, कती ए डूबगी, तन्नै अपणे माँ बाप की इज्जत नहीं दिखी। मानू मैं, मेरी गलती है, वो भी ठोकर मार के चला गया मेरे। माँ, बाबू, गलती होगी मेरे पे, हो सके तो मन्नै माफ कर दो। बाबू। डिम्पल, आगे तै शिकायत का मौका कोनी मिले, थम जाओ। जै इब उलाहणा आ गया ना, आड़े मार के दाब के जांगी सुसरी नै, गंदे खानदान के। आगी बेटी समझ में? आएगी बाबू समझ में। बेटी, हमनै के तू भुंडी लागै है, पर बदनामी तै डरते और के करां? गलती होगी माँ। तन्नै अपणी गलती मान ली, बस म्हारा जीवन आड़े ही सफल हो गया। आगे इसी गलती मत करिए। माँ, अर तमन्ना, तू मेरी बेटी बरगी है। आज तेरी बेटी भलाई हिस्से में है। मैं उसनै बुला ल्यूंगा। अर चली जा, सारा जीवन पड़्या है इब्बे। हैं? उन तै ज्यादा तेरे बारे में कोई कोनी सोच सकदा। जो फैसला लेओगे मन्नै मंजूर है। चलो, ठीक सै। हाँ, जो हो गया, वो हो गया। आज के बाद सारे पुराणी बातां नै भूल जाइयो, क्योंकि जीवन की नई शुरुआत जिब्बे हो सकै है, जिब पुराणी बातां नै भूलां हां। क्यों बाबू? ठीक है बेटा। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, आजकल के बालक इसे हो रहे हैं भाई, भाई भाई का रिश्ता खत्म करके नै दोस्ती का रिश्ता बड़ा मानण लागे। और हाँ, एक और नई बात हो रही है, जो उसकी घरआली हो है ना, वा चाहे कितनी ए गलत करी जाओ, उसकी आंख मीच जा है, उसने किमे भी कोनी दिखा है। भाई ने, माँ बाप ने, सब क्यां ने भूल जाएगा। देखो भाई, जो भाई का खून हो है ना, वो भाई हो है। नू सोच लो, जो भाई हो है ना, वो भाई खातर मुसीबत आण पर जान दे भी सका है। और दूसरा क्या हो भाई, जितने गुलछर्रे उड़ाए इतना उड़ाए, और वा बात सै, तोते नै बेर खाए अर उड़ गया। चाहे पाछे खराब और कुछ भी हो, तो या बात आज हम इस कहानी में बताई है भाई। तो परिवार आला कहना मानो, भाई का, माँ बाप का, नहीं तो या बनेगी भाई जो म्हारे में बनी है। बाकी तम समझ गए होगे। हाँ, और भाई का भी पाछे समझ में आओ है, तो आज जिस तरह अक्षय में बनी है, नू बणदी हांडेगी भाई। तो भाई, हम तो थमने समझाण खातर यो करां हां, किसे के समझ में आओ तो सीख ल्यो भाई। कोशिश थी म्हारी, कामयाब थम करोगे ही। किसी लागे बताइयो। जय हरियाणा, जय भारत।